बंधु माने आसुछि वर्ष 2026 प्रथम सूर्य पराग एवं एही सूर्य पराग सबुठारु भयंकर एवं विरल हेबाकु जाउछि। एही सूर्य पराग ठारु बदली जीव एही 6 गोटी राशिर भाग्य। हाँ बंधु माने 17 फेब्रुआरी 2026 मंगलवार दिन अर्थात फाल्गुन अमावास्या दिन महाकाशरे घटिबाकु जाउछि विरल महासूर्य पराग। एही 6 गोटी राशिर भाग्य सुना भली चमकिबाकु जाउछि। बंधु माने एहा कोनोसी मामूली सूर्य पराग हेबो नाही। संपूर्ण ब्रह्मांड रे एक एपरी घटना घटिबाकु जाउछि कि जहा पूर्वरु 800 वर्ष मध्यरे केबे भी होई नाही। एहा सेई दिन जो दिन होइजिबो राति, दिन रे ही रातिर आभास हेबो एवं एही अंधकार मध्यरे खोलिजिबो एही 6 गोटी राशिर भाग्य। हाँ बंधु माने 17 फेब्रुआरी को लागिबाकु जाउथिबा सूर्य पराग जहाकु ज्योतिष शास्त्र रे महासूर्य ग्रहणर नाम दिया जाइछि। आजिर एही भिडियो रे मो आपनकु सेही 6 गोटी राशि विषय कहिबाकु जाउछि जो मानक पई एही सूर्य पराग वरदान साब्यस्त हेबाकु जाउछि। सेमानकर भाग्यर ताला वर्तमान खोलिबाकु जाउछि। बंधु माने 17 फेब्रुआरी 2026 रो एही सूर्य पराग कुंभ राशि रे लागिबाकु जाउछि, जहा फल रे एही 6 गोटी राशिर भाग्य तुरंत ही बदलिबाकु लागिबो। एही 6 गोटी राशिर भाग्य सुना भली चमकिबाकु जाउछि। एही 6 गोटी राशिर व्यक्ति विशेष मानकर जीवन सुख धन मान सम्मान एवं ऐश्वर्यर प्राप्ति हेबाकु जाउछि। शास्त्र अनुसारे एही 6 गोटी राशिर भाग्य संपूर्ण भावरे बदलिबाकु जाउछि। एही सूर्य पराग परे एही 6 गोटी राशिर व्यक्ति विशेष मानकर घरे धनर वर्षा हेबो। एमानक जीवन को धन आसीबार समस्त मार्ग खोलिजिबो। एही 6 गोटी राशिर व्यक्ति विशेष माने एही सूर्य पराग परे जेउ भी निष्पत्ति नेबे सेथिरे सेमाने सफलता लाभ करिवे। चाकरी एवं बिजनेस रे अचानक भावरे एमानक लाभ प्राप्ति हेबो। हिंदू पंचांग अनुसारे एही 6 गोटी राशिर व्यक्ति विशेष मानकर जीवन एही सूर्य पराग ठारू पूरा पूरी बदलिबाकु जाउछि। आजिर एही भिडियो रे आमे माने जानिबा 17 फेब्रुआरी को हेबाकु थिबा एही सूर्य पराग दिन केउ 6 गोटी राशिर भाग्य बदलिबाकु जाउछि एवं एही सूर्य पराग केते बेले आरंभ हेबो एवं केते बेले शेष हेबो। सूर्य पराग दिन एभली केउ उपाय मान अछि जहाको करिबा द्वारा समस्त व्यक्ति विशेष माने आपणको जीवन रे थिबा समस्त समस्या कष्ट मान दूरेई जिवो। आपणको समस्त प्रकारर कष्ट एवं दुखरु मुक्ति मिलि जिवो। आपणको धन सुख समृद्धि एवं मान सम्मान प्राप्ति हेबो। एहा व्यतीत आजिर एही भिडियो रे आमे माने जानिबा जे सूर्य पराग दिन एपरि केउ भूल रहिछि जहा करिबा अनुचित अटे, नचेत आपणको अनेक गुडिए समस्यार सामना करिबाको पड़िथाए। कारण सूर्य पराग दिन जदि आपण एही सब भूल करि दियंती तो आपणको अनेक गुडिए समस्यार सामना करिबाको पड़िथाए। आगामी दिन रे आपणको दारिद्र्यतार सामना करिबाको पड़िथाए। बंधु मानि नियंतु आपणको जीवन रे धन आसीबा बंद होई जाइछि। आपणकर व्यापार वाणिज्य रे क्षति हेउछि। आपणकर भाग्य आपणकर साथ देउ नाही। आपण सर्वदा बेमारी रे पड़ी रहुछंती। आपणको उपरे कोनोसी व्यक्ति कला जादू करी अछि किंबा आपणकर जे कोनोसी भी समस्या थाउ, जदि आपण सूर्य पराग दिन ज्योतिष शास्त्र अनुसारे आपण जदि किछि उपाय करि नेउछंती तो सेही उपायर लाभ आपणको तुरंत ही प्राप्ति होई थाए एवं आपणको आपणको जीवन रे चलिथिबा समस्त प्रकारर कष्ट एवं समस्यारू मुक्ति मिलि थाए। एही समस्त विषय रे आजिर एही भिडियो रे आमे माने विस्तार भाबरे आलोचना करिबा एवं तापरे आमे जानिबा एभली केउ 6 गोटी राशि अछंती जेउ मानकर भाग्य एही सूर्य पराग परठारू बदलिबाकु जाउअछि। तेबे ता पूर्वरु आपण माने भिडियोटी को लाइक करी चैनल टी को सब्सक्राइब करि दियंतु एवं कमेंट बॉक्स रे भक्ति एवं श्रद्धार सहित जय श्री जगन्नाथ जय मां लक्ष्मी निश्चय लिखंतु। बंधु माने वर्षर प्रथम सूर्य पराग 17 फेब्रुआरी 2026 राति 9:01 रु आरंभ हेबो एवं एहार समाप्ति मध्यरात्रि 2:02 रे हेबो। तो जेहेतु एही सूर्य परागटी रात्रि समय लागिबाकु जाउछि
तेणु एहार हांडी छाड़ बा पाक त्याग कराजिब नाही। तेणु एही सूर्य परागटी ओडिशारे मध्य दृश्यमान हेब नाही, किंतु एहा ओडिशारे दृश्यमान नहेले मध्य एहार प्रभाव समस्त विश्व उपरे पड़िथाए, समस्त जीव जगत उपरे पड़िथाए एवं एहार प्रभाव समस्त राशि मानक उपरे मध्य पड़िथाए। तो एही दिन जदि कोनोसी उपाय करा जाए सेही उपायर प्रभाव आपनकु तुरंत ही प्राप्ति होइथाए एवं जेतेबेले सूर्य पराग होइथाए सेतेबेले सूर्यदेव निजर राशि परिवर्तन करिथान्ते एवं एहार पूरापूरी प्रभाव 12 गोटी राशि मानक उपरे पड़िथाए। बंधु माने जो व्यक्ति विशेष मानकर कुंडली रे सूर्यदेव भल स्थिति रे थांती, बलवान अवस्था रे थांती, सेही व्यक्ति निज जीवन रे बहुत अधिक उन्नति करिथाए। भाग्य सबुबेले सेमानंकर साथ देइथाए, सेमानंकु समाज रे अनेक मान सम्मान प्राप्ति होइथाए एवं एही थर जेमिति ही सूर्य पराग लागिब तुरंत ही एही 6 गोटी राशिर भाग्य संपूर्ण भाବରେ बदली जिव। एबे आसंतु जानिबा सूर्य पराग दिन केउ उपाय करिबा द्वारा आपणकर भाग्य चमकिबाकु लागिब, आपण निज जीवन रे बहुत अधिक उन्नति करि पारिबे। एहा परे जानिबा एमिति केउ 6 गोटी राशि रहिछंती जो मानकर भाग्य एही सूर्य पराग ठारू बदलिबाकु जाउछि। तो सेथिपाई भिडियोटी को आपण स्किप न करी शेष पर्यंत निश्चय देखंतु। होई पारे एही 6 गोटी राशि मध्यरे आपणक राशि मध्य थाई पारे। मने रखंतु मधुमानी जे पर्यंत सूर्य पराग लागि रहिबो ना तो आपण खाइबा बनाइबे एवं ना ही आपण निजे खाइबे। द्वितीय रे एही सूर्य पराग समय रे महिला माने निजर केशरे तेल लगांतु नाही, एहाको बहुत अशुभ बोली माना जाय थाए। एही सूर्य पराग समय आपण आपणक घरे कैंची, छुरी किंबा कोनोसी धारुआ अस्त्र शस्त्रर व्यवहार करंतु नाही, नचेत एहार सीधा सड़क प्रभाव आपणकर आर्थिक स्थिति उपरे पड़िबो। आपण माने एही सूर्य पराग समय भूले मध्य शारीरिक संपर्क रखंतु नाही, नचेत आपणकु अनेक प्रकारर दोषर सामना करिबाकु पड़िथाए। तो सर्वप्रथम उपायटी हेउछि जहा आपणकु एही सूर्य पराग दिन करिबाकु हेबो ताहा हेउछि ऋण करजरु मुक्ति पाइबार उपाय। बंधु मानि नियंतु आपण बहुत अधिक करज करि दैछंती एवं सेही करजकु सुझिबाकु आपण कोनोसी बाट पाउनाहंती। दिनकु दिन आपणकर चिंता बढ़िबारे लागिछि, आपण आर्थिक कष्टरे फसी जाइछंती एवं आपणक जीवन रे धन आसीबा बंद होई जाइछि। सूर्य पराग जेमिति ही राति 9:01 रे आरंभ हेबो सेही समय आपण गोटे लाल रंगर कपड़ा नियंतु। सेही नाली कपड़ा उपरे आपण एक मुठी लवंग रखि दियंतु। एही कपड़ार आपण गोटे पुटुली बनाई दियंतु। तापरे निज घरर पूजा घरे एहाकु नै रखि दियंतु। एहा पर दिन आपण एही पुटुली को नै कोनोसी मंदिर बाहर बसिथिबा भिक्षुक माननकु दान करि दियंतु। एतिकी उपाय जदि आपण सूर्य पराग समय करनियंती तो आपणकु समस्त ऋण करजरु मुक्ति मिल जिवो। देखिबे एक मास मध्यरे आपण समस्त ऋण करजरु मुक्ति पाई जिबे। आपणक जीवन रे धन आसीबा आरंभ होई जिवो। आपण आपणक जीवन रे बहुत अधिक उन्नति करिवे। बंधु माने जदि आपणक गृह रे नकारात्मक शक्तिर प्रभाव बढ़ी जाइछि, आपणक घर उपरे जदि कोनोसी व्यक्ति जहा पाई आपण चिंतित अछंती तो सेथि पाई आपण गोटिए नडिया किनिकी नै आसंतु। तापरे एही नडिया को नै आपण घरर समस्त सदस्यक मुंडरी छुआई दियंतु। तापरे एही नडिया को नै निजर ठाकुर घरे रखि दियंतु। ता पर दिन आपण एही नडिया को नै मंदिरर पुजारी को देई दियंतु। देखिबे एथिकी उपाय करिनेबा द्वारा आपणक घर उपरे काहार भी कुदृष्टि पड़िबो नाही, कोनोसी भी व्यक्ति कला जादू करि परिबे नाही। आपणक घरु समस्त नकारात्मक शक्ति मध्य दूर होई जिवो। आपणक गृह रे सकारात्मक ऊर्जार प्रभाव रहिबो। बंधु माने तंत्र शास्त्र रे परिष्कार भाबरे लिखा जाइछि जे सूर्य परागर परदिन जदि कोनोसी व्यक्ति निज घर को सदा बहारर गछ नै आसी थाए तो सेही घर उपरे सर्वदा मां लक्ष्मींकर आशीर्वाद बनी रही थाए, मां लक्ष्मींकर कृपा वर्षा होई थाए। बंधु माने सदा बहारर गछटी एक एपरी गछ होई थाए जेउथिरे मां महालक्ष्मींकर अष्ट रूपर वास होई थाए। तो आपण सूर्य परागर परदिन गोटे सदा बहारर गछ निजर घर को नै आसंतु
ଏବଂ ଏହାକୁ ନେଇ ନିଜ ଘରର ପୂର୍ବ ଦିଗରେ ସ୍ଥାପନ କରିଦିଅନ୍ତୁ। ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଏହାକୁ ଜଳ ଦିଅନ୍ତୁ। ଏତିକି ଉପାୟ ଯଦି ଆପଣ କରିନେଉଛନ୍ତି ତ ଆପଣଙ୍କୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଆପଣ ଆପଣଙ୍କର ଜୀବନରେ ବହୁତ ଅଧିକ ଉନ୍ନତି କରିବେ। ଆପଣଙ୍କ ଜୀବନକୁ ଧନ ଆସିବା ଆରମ୍ଭ ହୋଇଯିବ। ଆପଣଙ୍କ ଗୃହରେ କେବେ ଧନର କମି ମଧ୍ୟ ହେବ ନାହିଁ। ଏହି 6 ଗୋଟି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷ ମାନେ ଏହି ସୂର୍ଯ୍ୟ ପରାଗ ପରେ ଯେଉଁ ବି ନିର୍ଣ୍ଣୟ ନେବେ, ଯେଉଁ ବି ନିଷ୍ପତ୍ତି ନେବେ, ସେଥିରେ ସେମାନେ ସଫଳତା ଲାଭ କରିବେ। ଚାକିରି ଏବଂ ବ୍ୟବସାୟ କ୍ଷେତ୍ରରେ ଏମାନଙ୍କୁ ଅଚାନକ ଲାଭ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଏମାନଙ୍କର ଉନ୍ନତି ହେବ। ହିନ୍ଦୁ ପଞ୍ଚାଙ୍ଗ ଅନୁସାରେ ଏହି 6 ଗୋଟି ରାଶିର ଭାଗ୍ୟ ଏହି ସୂର୍ଯ୍ୟ ପରାଗ ଠାରୁ ବଦଳିବାକୁ ଯାଉଛି। କୋଟିପତି ହେବାରୁ ଏମାନଙ୍କୁ କେହି ବି ଅଟକାଇ ପାରିବେ ନାହିଁ। ତ ଆଜିର ଏହି ଭିଡିଓରେ ଆମେମାନେ ଜାଣିବା 21 ସେପ୍ଟେମ୍ବରକୁ ପଡିବାକୁ ଯାଉଥିବା ସୂର୍ଯ୍ୟ ପରାଗ କେତେବେଳେ ଆରମ୍ଭ ହେବ ଏବଂ କେତେବେଳେ ଏହା ଶେଷ ହେବ। ହାଣ୍ଡି ଛାଡ ବା ପାକ ନିଷେଧର ସମୟ କେତେବେଳେ ରହୁଛି। ଏହା ବ୍ୟତୀତ ଆମେମାନେ ଜାଣିବା ଯେ କେଉଁ 6 ଗୋଟି ରାଶିର ଭାଗ୍ୟ ଏହି ସୂର୍ଯ୍ୟ ପରାଗ ଠାରୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ବଦଳିବାକୁ ଯାଉଛି। ଏହି ସମସ୍ତ ବିଷୟରେ ଆଜିର ଏହି ଭିଡିଓରେ ଆମେମାନେ ଆଲୋଚନା କରିବା। ସେଥିପାଇଁ ଆପଣମାନେ ଏହି ଭିଡିଓଟିକୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନିଶ୍ଚୟ ଦେଖନ୍ତୁ। ତେବେ ଏହା ପୂର୍ବରୁ ଆପଣମାନେ ଭିଡିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରି ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିଦିଅନ୍ତୁ ଏବଂ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଭକ୍ତି ଏବଂ ଶ୍ରଦ୍ଧାର ସହିତ ଜୟ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ନିଶ୍ଚୟ ଲେଖନ୍ତୁ। ବନ୍ଧୁମାନେ, ଏହି ବର୍ଷର ଶେଷ ସୂର୍ଯ୍ୟ ପରାଗ କୌଣସି ବି ମାମୁଲି ସୂର୍ଯ୍ୟ ପରାଗ ହେବ ନାହିଁ, ବରଂ ଏହା ଏକ ମହା ସୂର୍ଯ୍ୟ ପରାଗ ହେବାକୁ ଯାଉଛି, ଯାହାକି 21 ସେପ୍ଟେମ୍ବର 2025 ରବିବାର ଦିନ ପଡିବାକୁ ଯାଉଛି ଏବଂ ଏହି ଦିନ ଆଶ୍ୱିନ ଅମାବାସ୍ୟା ଅର୍ଥାତ୍ ମହାଳୟା ଅମାବାସ୍ୟା ମଧ୍ୟ ପଡୁଛି। ଧାର୍ମିକ ମାନ୍ୟତା ଅନୁସାରେ ଏହି ସୂର୍ଯ୍ୟ ପରାଗ ସମୟରେ ସମସ୍ତ ଦୈବୀ ଶକ୍ତି ମାନଙ୍କର ଶକ୍ତି କମ ହୋଇଯାଇଥାଏ। ବର୍ଷର ଶେଷ ତଥା ଅନ୍ତିମ ସୂର୍ଯ୍ୟ ପରାଗ 21 ସେପ୍ଟେମ୍ବର 2025 ରାତି 9:01 ଆରମ୍ଭ ହେବ ଏବଂ ଏହାର ସମାପ୍ତି ମଧ୍ୟରାତ୍ରି 2:02 ହେବ। ଯେହେତୁ ଏହି ସୂର୍ଯ୍ୟ ପରାଗଟି ରାତ୍ରି ସମୟରେ ଲାଗିବାକୁ ଯାଉଛି, ତେଣୁ ଏଥିପାଇଁ ହାଣ୍ଡି ଛାଡ କିମ୍ବା ପାକ ନିଷେଧ କରାଯିବ ନାହିଁ। ଏହି ସୂର୍ଯ୍ୟ ପରାଗଟି ଭାରତ କିମ୍ବା ଓଡ଼ିଶାରେ ଦୃଶ୍ୟମାନ ହେବ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଏହି ସୂର୍ଯ୍ୟ ପରାଗଟି ଭାରତରେ ଦୃଶ୍ୟମାନ ନ ହେଲେ ମଧ୍ୟ ଏହାର ପ୍ରଭାବ ସମସ୍ତ ବିଶ୍ୱ ଉପରେ ପଡିଥାଏ। ଏହାର ପ୍ରଭାବ ସମସ୍ତ ରାଶି ମାନଙ୍କ ଉପରେ ପଡିଥାଏ। ତେବେ ରାଶି ଚକ୍ରରେ ଥିବା 12 ଗୋଟି ରାଶି ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଏପରି 6 ଗୋଟି ରାଶି ଅଛନ୍ତି ଯେଉଁମାନଙ୍କ ଉପରେ ଏହି ସୂର୍ଯ୍ୟ ପରାଗର ଯଥେଷ୍ଟ ପ୍ରଭାବ ପଡିବାକୁ ଯାଉଛି। ଏମାନଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଏହି ସୂର୍ଯ୍ୟ ପରାଗ ଠାରୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ବଦଳିବାକୁ ଯାଉଛି। ତ ଏହି ସୂର୍ଯ୍ୟ ପରାଗ ଠାରୁ ଏହି 6 ଗୋଟି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷ ମାନଙ୍କୁ ପ୍ରତ୍ୟେକ କ୍ଷେତ୍ରରେ ସଫଳତା ମିଳିବାକୁ ଯାଉଛି ଏବଂ ପରିଶ୍ରମର ଉପଯୁକ୍ତ ଫଳ ମଧ୍ୟ ଏମାନଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତି ହେବାକୁ ଯାଉଛି। କାର୍ଯ୍ୟରେ ସଫଳତା ସହିତ ଘର ପରିବାରରେ ହସ ଖୁସିର ମାହୋଲ ମଧ୍ୟ ଲାଗି ରହିବ। ଆପଣଙ୍କର ସମ୍ପର୍କରେ ମଧୁରତା ଆସିବ ଏବଂ ଚାକିରି କ୍ଷେତ୍ରରେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଏହି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷ ମାନଙ୍କୁ ସମୟ ସମୟରେ ହଠାତ୍ ଧନ ପ୍ରାପ୍ତି ହେବାର ମଧ୍ୟ ଯୋଗ ବନୁଛି। ଆପଣମାନେ ଭୂମି, ଗୃହ, ଗାଡି ଏସବୁ କିଣାକିଣି କରିପାରନ୍ତି। ପୂର୍ବ ଅପେକ୍ଷା ଆପଣଙ୍କର ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ମଜବୁତ ରହିବ। ଏହା ବ୍ୟତୀତ ଧନ ଆସିବାର ଅନେକ ମାର୍ଗ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଖୋଲିଯିବ। କର୍ମ କ୍ଷେତ୍ରରେ ଉନ୍ନତି ହେବା ସହିତ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ମଧ୍ୟ ନିଜର ଶିକ୍ଷା କ୍ଷେତ୍ରରେ ଉନ୍ନତି କରିବେ। ଏହି ଜନ୍ମାଷ୍ଟମୀ ଠାରୁ ଏହି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷ ମାନେ ନିଜ ଜୀବନରେ ଚାଲିଥିବା ଅନେକ ସମସ୍ୟାରୁ ବାହାରିବାକୁ ଯାଉଛନ୍ତି। ତ ବନ୍ଧୁମାନେ, ଡେରି ନକରି ଆସନ୍ତୁ ଜାଣିନେବା ସେହି 6 ଗୋଟି ଭାଗ୍ୟଶାଳୀ ରାଶି ମାନଙ୍କ ବିଷୟରେ, ଯେଉଁ 6 ଗୋଟି ରାଶି ମାନଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଏହି ସୂର୍ଯ୍ୟ ପରାଗ ଠାରୁ ଚମକିବାକୁ ଯାଉଛି। ସୂର୍ଯ୍ୟ ପରାଗର ଶୁଭ ପ୍ରଭାବ ଏମାନଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତି ହେବାକୁ ଯାଉଛି। ତେବେ ପ୍ରଥମ ଭାଗ୍ୟଶାଳୀ ରାଶିଟି ହେଉଛି ମିଥୁନ ରାଶି। ବନ୍ଧୁମାନେ, ଏହି ସୂର୍ଯ୍ୟ ପରାଗ ଠାରୁ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ସଫଳତାର ସ୍ରୋତ ବହିବାକୁ ଲାଗିବ।
आपणकर प्रत्येक चेष्टा आपणको सफलता प्राप्ति हेबाको जाउछि। आपणको गृह को सुख समृद्धि एवं धनर आगमन हेब। एही सूर्य पराग ठारू आपणको जीवन रे एक नूतन परिवर्तन हेब एवं जदि आपण बेरोजगार अछंती तो आपणको रोजगारर नुआ बाट मिलि जिवो। जदि आपण चाकरी पय प्रस्तुत हेउतिले तो आपणको चाकरी मध्ये प्राप्ति हेब। नूतन कार्य आसुथिबा समस्त विघ्नर नाश हेबाको जाउछि। सामाजिक कार्यकलाप आपणको सफलता प्राप्ति हेब। जीवनर प्रत्येक असुविधा दूर हो जाई पारे। आपणको द्वारा जदि काहाकू किछि धन दिया जायथिला जहा आपणको मिलि पारु नथिला ताहा आपणको मिलिबार मध्ये जोग देखा जाउछि। गृहरे सुख शांति एवं आनंदर लहरी लागि रहिब। धन रोजगार करिबार नुआ नुआ रास्ता आपणको पई खोलिबाको जाउछि। द्वितीय भाग्यशाली राशिटी हेउछि सिंह राशि। एही राशिर व्यक्ति विशेष माननकु सकारात्मक फल मिलिबा सहित हठात धन प्राप्ति हेबार जोग बनुअछि। भूमि जमी एवं गाड़ी किनिबार जोग रहिछि। आपणकर आर्थिक स्थिति पूर्व अपेक्षा मजबूत हेब एवं धन रोजगार करिबार नुआ नुआ आइडिया आपणकर मनकु आसीबो। आपणकर कर्म क्षेत्र रे आपण उन्नति करिवे। जो माने विद्यार्थी अछंती शिक्षा क्षेत्र रे आपणको बहुत अधिक सफलता मिलिबो। आपणकर भाग्य रे उन्नति हेबा सहित चारि दिगरु आपणको लाभ ही लाभ प्राप्ति हेबो। आपणकर प्रेम जीवन रे सफलता सहित आपण आपणकर शिक्षा क्षेत्र रे मध्य उन्नति करिवे। आपणकर व्यापार वाणिज्य रे मध्य बहुत अधिक लाभ प्राप्ति हेबो। एही समय आपण कोनोसी नूतन व्यापार वाणिज्य मध्य आरंभ करि पारंती। नूतन कर्म प्राप्तिर मध्य जोग बनुछि। समाज रे आपणकर मान सम्मान बढ़िबो। आपणकर लोक संपर्क बढ़िबो। चाकरी क्षेत्र रे आपणकर प्रमोशन हेबार मध्य जोग बनुछि। तृतीय भाग्यशाली राशिटी हेउछि कन्या राशि। बंधु माने एही सूर्य पराग ठारू आपणकर आर्थिक स्थिति रे अनेक उन्नति हासिल हेबो। आपणकर आगामी समय सुखमय हेबाको जाउछि। व्यापार वाणिज्य रे धन लाभ हेबार संभावना बनुछि। एही समय रे आपणकर यात्रा लाभदायक हेबो। आपणक जीवन रे चलीथिबा समस्त प्रकारर दुख एवं कष्टरू अंत हेजिबो। चाकरी करुथिबा व्यक्ति मानक पई एही सूर्य पराग परठारू समय अत्यंत शुभ रहिबो। एही राशिर व्यक्ति विशेष मानकर गृह रे खुशीर वर्षा हेबो। आपण आपणकर प्रेम क्षेत्र जीवन रे मध्य सफलता प्राप्ति करिवे। कन्या राशिर व्यक्ति विशेष मानक उपरे मां लक्ष्मी एवं भगवान विष्णुकर कृपा दृष्टि बनिबाको जाउछि। आपणको आपणक जीवन रे सफलता प्राप्ति हेबार जोग खोलिबाको जाउछि। आपणकर आर्थिक संकट एवं समस्त ऋण कर्जरू आपणको मुक्ति मिलिजिबो। आपणक जीवन रे एही सूर्य पराग ठारू प्रत्येक कार्य रे आपणको सफलता मिलिबाको जाउछि। परवर्ती भाग्यशाली राशिटी हेउछि तुला राशि। तुला राशिर व्यक्ति विशेष माननको एही सूर्य पराग ठारू शनि देवंकर विशेष कृपा प्राप्ति हेबाको जाउछि। आपणकर स्वास्थ्य उत्तम रहिबा सहित व्यवसाय रे आपणको बड़ लाभ प्राप्ति हेबाको जाउछि। आपणको आपणक भाग्यर साथ मिलिबाको जाउछि। अल्प परिश्रम रे आपणको बहुत अधिक सफलता प्राप्ति हेबो। विदेश यात्रार जोग बनुअछि। आपण कोनोसी धार्मिक स्थान को यात्रा करि पारंती। आपणकर आर्थिक स्थिति मध्य मजबूत हेबो। नुआ व्यवसाय आरंभ करिवार मध्य जोग बनुअछि। नूतन कर्म प्राप्तिर मध्य जोग बनुअछि। समस्त ऋण कर्जरू आपणको मुक्ति मिलिजिबो। समस्त समस्यारू आपणको मुक्ति मिलिजिबो। प्रेम जीवन रे आपणको सफलता मिलिबा सहित विवाह हेबार मध्य जोग बनुअछि। घर को विवाह प्रस्ताव मान आसी पारे। परवर्ती राशिटी हेउछि कुंभ राशि। कुंभ राशिर व्यक्ति विशेष माने एही सूर्य पराग परठारू निजे ही परिश्रम करी निजर भाग्य को गढ़िबे। कारण आपणको शनि देवंकर विशेष कृपा प्राप्ति हेबाको जाउछि। आपणको आपणकर इच्छा अनुसार सफलता प्राप्ति हेबो। धन रोजगार करिबार नुआ नुआ रास्ता आपणको मिलिजिबो। दीर्घ दिनरू लागि रहितिबा बड़ समस्यार मध्य समाधान होइजिबो। पैतृक संपत्ति आपणको लाभ प्राप्ति हेबो। मोटा अंकर अर्थ मध्य आपणको प्राप्ति हेबार जोग बनुछि। आकस्मिक भावरे धन प्राप्ति हेबार जोग बनुछि।
ଆପଣଙ୍କର ଆମଦାନୀରେ ବୃଦ୍ଧି ହେବା ସହିତ ବ୍ୟବସାୟରେ ମଧ୍ୟ ଆପଣ ବହୁତ ଅଧିକ ଉନ୍ନତି କରିବେ। ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମ ଜୀବନରେ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ବିବାହ ହେବାର ଯୋଗ ବନୁଅଛି। ଶିକ୍ଷା କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କୁ ବଡ଼ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ନୂତନ କର୍ମ ପ୍ରାପ୍ତିର ଯୋଗ ବନୁଅଛି। ଯଦି ଆପଣ ଚାକିରି କରିଛନ୍ତି ତ ଚାକିରି କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରମୋସନ ମିଳିବାର ମଧ୍ୟ ଯୋଗ ବନୁଅଛି। ବିଦେଶ ଯାତ୍ରାର ସୁଯୋଗ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଆପଣ କିଛି ଭୂମି, ପ୍ରପର୍ଟି, ଜମି, କିଛି ନୂତନ ଗୃହ ମଧ୍ୟ ଆପଣ ନିର୍ମାଣ କରିପାରନ୍ତି। ନୂତନ ଯାନବାହନ କ୍ରୟ କରିପାରନ୍ତି। ପୈତୃକ ସମ୍ପତ୍ତିରୁ ଆପଣଙ୍କୁ ଲାଭ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଜନିତ ସମସ୍ୟାରୁ ଆପଣଙ୍କୁ ମୁକ୍ତି ମିଳିଯିବ। ପରବର୍ତ୍ତୀ ରାଶିଟି ହେଉଛି ମୀନ ରାଶି। ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦରୁ ଏହି ସୂର୍ଯ୍ୟ ପରାଗ ଠାରୁ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ସମସ୍ତ ପ୍ରକାରର ଖୁସି ଆସିବାକୁ ଯାଉଛି। ଆପଣ ଅତି କଠିନରୁ କଠିନ କାମକୁ ମଧ୍ୟ ସହଜରେ ଶେଷ କରି ଆଗକୁ ବଢି ଚାଲିବେ। ପରିଶ୍ରମ ଏବଂ ଶ୍ରମିକ କାର୍ଯ୍ୟ କରୁଥିବା ଲୋକମାନଙ୍କୁ ଏହି ସୂର୍ଯ୍ୟ ପରାଗ ଠାରୁ କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ଅତ୍ୟଧିକ ଧନ ପ୍ରାପ୍ତି ହେବ, ଯାହା ଫଳରେ ଆପଣଙ୍କ ପରିବାରର ସଦସ୍ୟମାନଙ୍କ ପାଇଁ ଆପଣ ନୂତନ ଜିନିଷ ମଧ୍ୟ କିଣିପାରନ୍ତି। ଆପଣଙ୍କ ପରିବାରରେ ଏବେଠାରୁ ଖୁସିର ମାହୋଲ ଲାଗି ରହିବ। କୌଣସି ଶୁଭ ମାଙ୍ଗଳିକ କାର୍ଯ୍ୟର ଆୟୋଜନ ମଧ୍ୟ ହୋଇପାରେ। ଆଗାମୀ ସମୟ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅତ୍ୟଧିକ ଶୁଭମୟ ହେବାକୁ ଯାଉଛି। ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ନାମ ନେଇ ଆରମ୍ଭ କରୁଥିବା ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟରେ ଆପଣଙ୍କୁ ସଫଳତା ମିଳିବାକୁ ଯାଉଛି। ବ୍ୟାପାର ବାଣିଜ୍ୟ କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କୁ ଏହି ସୂର୍ଯ୍ୟ ପରାଗ ଠାରୁ ବ୍ୟାପାର ବାଣିଜ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ ଅହେତୁକ ଧନଲାଭ ହେବାର ସମ୍ଭାବନା ସୃଷ୍ଟି ହେଉଛି। ଆପଣଙ୍କର ସଫଳତାକୁ ଦେଖି ଆପଣଙ୍କର ଶତ୍ରୁମାନେ ଆପଣଙ୍କ ପ୍ରତି ଅତ୍ୟଧିକ ଉଗ୍ର ହୋଇପଡ଼ିବେ ଏବଂ ଆପଣଙ୍କର କ୍ଷତି ସାଧନ କରିବାର ବାଟ ଖୋଜିବେ ଏବଂ ସେଥିପାଇଁ ଅନେକ ଚେଷ୍ଟା ମଧ୍ୟ କରିପାରନ୍ତି। ମାତ୍ର ଆପଣଙ୍କୁ ସେଥିପାଇଁ ଡରିବାର କୌଣସି ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ, କାରଣ ଆପଣଙ୍କର ଏହି ଶତ୍ରୁମାନେ ସେମାନଙ୍କ ଚେଷ୍ଟାରେ ବିଫଳ ହେବେ। ସେମାନେ କଦାପି ସଫଳ ହୋଇପାରିବେ ନାହିଁ। ବିଦ୍ୟାର୍ଥୀମାନଙ୍କୁ ଅତି ଶୀଘ୍ର ନିଜର ଗୁରୁଜନମାନଙ୍କ ଠାରୁ କିଛି ବଡ଼ ଜିନିଷ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇପାରେ। ଏହା ସହିତ ପରୀକ୍ଷାରେ ସଫଳତାର ଯୋଗ ମଧ୍ୟ ବନୁଅଛି। ଘର ପରିବାରରେ ଆପଣଙ୍କୁ ସମସ୍ତ ପ୍ରକାରର ସୁଖ ମଧ୍ୟ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, ଏମାନେ ଥିଲେ ସେହି 6 ଗୋଟି ଭାଗ୍ୟଶାଳୀ ରାଶି ଯେଉଁମାନଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଏହି ସୂର୍ଯ୍ୟ ପରାଗ ଠାରୁ ଚମକିବାକୁ ଯାଉଛି। ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟରେ ଆପଣଙ୍କୁ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତି ହେବାକୁ ଯାଉଛି।